अबे निपोर के उंघर्रा। का होगे डोकरा? उठ ना रे, उठ ना टुरा। साले सुतन नहीं दे डोकरा कहीं के। अरे जाड़ लागत हे, गोरसी लान ना बे, भकला। मैं नहीं लानों, ते लान ले ना, जगह हेवे। लान ना बे, टुरा के टुरा। अरे यार, मैं मतलब नहीं बोलते, लान ले कहा तब। अबे उंघर्रा कोढ़िया। कोढ़िया कहा चाहे कछु कहा, मैं नहीं उठों। अबे बेरा पंगपंगा गे हे। अरे 8 बजत हे, 9 बजे मोला सुतन दे यार, दिमाग मत खराब कर। तोर बाबू टिकटॉक बनाए बर नवा मोबाइल ले हे बे। हाँ? नवा मोबाइल? बाबू लाने हे? हाँ। ठगा थस ते हा। गोरसी ला, मोबाइल पा। हाँ, हाँ, लानत हों गोरसी, लानत हों। अरे। आगी तापबे ते, हमर नया मोबाइल कहाँ बता? आहा, तोला मैं बोंदू बनाया हूँ। हाथ डोकरा रहता है। कतका अच्छा सपना देखत रहेंव, तेला उठा देते। अरे भैया, काकर सपना देखत रहे रे? ठग ठग के रोज उठा देते कभू कभू। साले उठ के उठत नहीं रहे। साले भकला। पूरा झुट्ठू बना बना हमर दिमाग खराब कर देते। साले हमर जमाना हमर रहन 5 बजे का 4 बजे उठ जान। रात दिन कुछ कुछ बहाना करथस, उठाथस मोला। साले सुतर्रा, उंघर्रा। साले 12 बजे सुतबे ते हा। ओकर बाद उठबे। मैं सुते जात हूँ भाई के। पूरा मैं यहाँ 4:15 के उठे हूँ, यहाँ बैठे हूँ। आगी लान कहत हूँ, गोरसी ला त लानत नहीं यार। ओ सब तो रहन दे, तोर दुनिया भर के ज्ञान बयान मला। यहाँ ठंडक मारे दांत निकल गए दांत। ते काबर कुड़कुड़ात हस जाड़ में, ते उठे हुए हस गा बिहना ले। के बजे सुते रहू तुमन? के बजे सुते रहू? यहाँ साले हमला देख, 70 साल के डोकरा उठ के साले यहाँ बैठे हन अभी, बेरा नहीं हुए हो। अउ ते अभी साले 8 बजे उठे हस। काम टाइम जाना है कि नहीं जाना है तोला? एकर सेती सब पीछू तुमन लाचार हो। ओ जमाना में बाबू पहली उठे 5 बजे, अउ 5 बजे उठ के खेत खार जाए, शरीर स्वस्थ रहे। बाबू सुबह उठबे त बिहना बिहना ले शरीर गरम रथे, त बाहर में घूमबे, वातावरण के सेती शरीर साफ अउ मन साफ हो जाथे। समझत हों का, समझत हों। एकर बाद शरीर स्वस्थ हो जाथे, तहन पूरा दिन भर अच्छा रहे, बाहर साहर सब अच्छा रहे। अच्छा, ओकरे पाय बर ना? अउ तुमन बस उठो, 8 बजे, 9 बजे उठो, अउ कहा मोर पेट पिरात हे, मोर ऐसे करना है, ये हो गए, आनी बानी बीमारी नहीं है, बिहना नहीं उठो। अच्छा, ओकरे पाय बर ना, तेकर सेती पहली के मन अब्बड़ दिन ले जी, बिहना ले उठ जाए का दे, 5 बजे ना, अभी तो मन 5 बजे उठबो, त ऐसे कुड़कुड़ा जाबो गा। त बाबू, पहली के मन ह जल्दी उठे, काम बुता करे, स्वस्थ रहे। देख, अभी ले जीते छन हमन ह। तुमन हमर तक ले नी जी सको, तुमन ह पोट पोट निपट जाओ सब। जल्दी उठे कर, काम बुता करे कर, समझे? होगा तोर बात ला, अब मैं बिहना उठूं, 5 बजे उठूं, काम बुता म लगहूं, तो दिन ह घलो बड़े जाने होही, अउ रात के खा के 8-9 बजे सुत जाहूं चुपचाप, त शरीर स्वस्थ रही ना। हाँ, अभी समझिस मोर लइका, हाँ। कम से कम मोर बबा हस ते ह, बने सिखात हस ते ह। अउ बाकी सन के ददा हे, बबा हे, सिखोय नहीं। अब बताहूँ सब कुछ संगवारी मन। ले बबा। हाँ। हाँ, हाँ, हाँ। जय जोहार संगवारी हो। मोर नाती ल समझा डारेंव जल्दी उठे बर। अउ तुहर नाती ल कइसे करत हो, अउ सब कोई कइसे करत हो, तेला तुमन जानो। आजकल के लइका मन ह 9-10 बजे उठथे, रात भर मोबाइल चपकत रथे। त जल्दी उठाव, ताकि स्वस्थ रहय अउ हमर छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाय। जय छत्तीसगढ़, जय जोहार।